जम्मा कुँड़ुख़रिन जय इसु और जय मज्जु। एकासे कि नेला तरती जम्मर पासका ही परब मनाबआ गे काला लगदर, इन्ना ती सनिचर उल्ला हिके। और एकासे कि नाम बहुत सारे कुँड़ुख़त नाम क्रिश्चियन रअदत, तो एंगा हूँ निमा गे बहुत कुछ कहना रई और कुछ बअना रई। और बअना ती पहले एन कुछ सवाल तिम शुरू ननोन, एन्देरगे कि ई समय जम्मा आलर दिम पढ़चका लिखचका रअनर और हर एक चीज नन आर अख़आ लगनर, नेला मोबाइल मंजा केरा, पुस्तक मंजा केरा, और हर चीज ना नमा गे इन्द्रिम जात हूँ नम्है ती छुपरका और ढकरका मल्ली, जम्मा ती खुला मनी के। तो एकासे कि नेला ता उल्ला नू नाम पासका परब मनाबअदत, तो पासका ही बारे नू कुछ एन बअना चाहदन। और अदगे कटिकना नाम बाइबल ता वचनन पढ़ोत, और पहले ता नाम हिंदी नू पढ़ोत, ता कुँड़ुख़ नू पढ़ोन। एन कटिकना पढ़दन चिदन निमा गे कि निर्गमन ही पुस्तक, निर्गमन ही पुस्तक अध्याय 12, है ना? निर्गमन ही पुस्तक अध्याय 12, नीम पूरा 12 अध्याय पूरा तरह पढ़ के, पढ़ना बहुत जरूरी के नाम मल पढ़दत, ई बहुत बड़ा गलती नन्दत। और नीम जो मीनू आलर मल पढ़दर मला, ई दिम बहुत बड़ा गलती हिके। परमेश्वरस ही वचनन पढ़आ गे बाचका रई, निंग्है ख़ेक्खा नू पढ़आ गे बाचका रई, जम्मर ही ख़ेक्खा नू हटकी किरकी रई, जम्मर एड़पा नू किरकी रई, लेकिन नीम मल पढ़दर। एकअम हूँ बाइबल रओ, है ना, प्रोटेस्टेंट बाइबल रओ, रोमन कैथोलिक बाइबल रओ, इन्द्रिम बाइबल, इस्तान इंग्लिश बाइबल रओ, इस्तान छपरका बाइबल रओ, लेकिन बाइबल पढ़ना जरूरी हिके। एन कटिकना दुई लाइन पढ़दन। फिर यहोवा ने मिस्र देश में मूसा और हारून से कहा, यह महीना तुम लोगों के लिए आरंभ का ठहरे, अर्थात वर्ष का पहला महीना ठहरे। इस्राएल की सारी मंडली से इस प्रकार कहो कि इसी महीने को 10वें दिन को तुम अपने अपने पितरों के घरानों के अनुसार घराने पीछे एक मेमना ले रखो, और यदि किसी के घराने में एक मेमने के खाने के लिए मनुष्य कम हो, तो वह अपने सब से निकट रहने वाले पड़ोसी के सात प्राणियों की गिनती के अनुसार एक मेमना ले रखे, और तुम हर एक के खाने के अनुसार मेमना का हिसाब रखना। तो फसह का पर्व नाम गा बहुत कई दिन ती उपास और मांस मटन गुट्ठी मल ओन्ना मोख़ना ने, लेकिन इदी शुरुआत मांस मटन ती मनाली नंबर का ने। तो इसन एरदत कि पहला महीना ठहरे, ई पहला महीना, ई अप्रैल महीना, ईद पहला महीना हिके, है ना? अप्रैल महीना तो पहला महीना हिके, लेकिन का नम्है कैलेंडर नू पहला महीना रई? धर्मेस बाचकस, धर्मेस हुकुम हिके कि यही महीना तुम्हारे लिए पहला महीना ठहरे, तो पहला महीना गा है दिम मला, है ना? लेकिन इदगे एन कुँड़ुख़ नू एन्देर बआ लगदन कि कुँड़ुख़र, जो कुँड़ुख़र ही कैलेंडर हिके, नम्है धर्मेस ईस कुँड़ुख़र ही धर्मेस दिम हिकदस, कुँड़ुख़र ही धर्मेस हिकदस। एन्देरगे कि कुँड़ुख़र दिम माननर कि धर्मेस ही पहला महीना। एन बचपन नू एन सिखरकचकन, एंग अज्जी ती, एंग पिन्नी ती, एंग पिन्नी और एंग अज्जी, एंग अज्जोसन गे मल्ला ईरका, लेकिन एंग अज्जी, एंग पिन्नी, इबड़र महीना ही नामेन एन्नेम पिंजलिया। एन एंगा गे अक्कुन गूटी आर ही बाचका आर ही गने ओक्कोन आई जिन्ना इन्ना गूटी एंगा गे रट्टा रई। चैत, बैसाख, जेठ, आषाढ़, सावन, भादो, कुंवार, कातिक, आघन, पूस, माघ, फागुन। तो चैत ती शुरू मनी। और ई महीना अप्रैल महीना चैत महीना हिके। कुँड़ुख़र जो है ना चैत महीनन पहला महीना बअनर। तो कुँड़ुख़र धर्मेस ही कत्थन मानआल का मल मानआल? तो नीम कुँड़ुख़र, बहुत एंगा गे कटिक कमरे कि कुँड़ुख़र धर्मेस ही पेसका बेसे ई अप्रैल महीना नन जो कुँड़ुख़र ही भाषा ही अनुसार नू आद पहला महीना हिके। लेकिन एकासे लूप मना लगी, एकासे लूप मना काला लगी। तो ईद एकसन किरिम बिच्चिया। कुँड़ुख़र गा पहले बढ़िया खास धर्मेस ही कत्थन पत्तर की इदन पहला महीना ननालियर। और कुँड़ुख़र दिम हिकनर धर्मेस ही असली आलर। कुँड़ुख़र ही पीछे अरे हिस्ट्री नू एरोय होले कुँड़ुख़र दिम हिकनर मूर्ति पूजा मल नन्नर। नीन 10 ज्ञान एरोय होले बाचकर कि मूर्ति पूजा मत करना। कुँड़ुख़र एन्देर हूँ मूर्ति मल कमनर। ना ही पखना उइनर, ना ही मूर्ति कमनर, मूर्ति पूजा गा बिल्कुल दिम मल नन्नर कुँड़ुख़र। इन्ना गूटी एन्देर कोई एकसन हूँ, एकअम सौंसरियन हूँ एरोर मला, होले आर कुँड़ुख़ी मूर्ति पूजा मल ननोर। तो ईद गा मंजा केरा महीना। तो अक्कुन एन निमन तेंगोन कि आखिर ई महीना ही बारे नू, ईद पहला महीना हिके, नम्है समय नू गा ई भारत नू ई कैलेंडर, जो नम्है कुँड़ुख़ कैलेंडर जो चलरआ लिया, कुँड़ुख़ कैलेंडर एम पिछले साल ती एम तैयारी नू रहचकम, इदने एम छापना ही कोशिश नू रहचकम, लेकिन मल मंजा, लेकिन आने वाले दिना नू कुँड़ुख़ कैलेंडर बनो। कुँड़ुख़ कैलेंडर एकासे लोप मंजा केरा, जबकि ई कैलेंडर दिम इस्राएल नू यहूदी आलर चलाबअनर, लेकिन आर धर्मेसी कैलेंडर चलाबअनर, नाम होले सेकुलर कैलेंडर चलाबअदत। जब भारत नू अंग्रेज आलर बरचर, भारत नू पूरा अंग्रेज आलर कब्जा नंजकाचर, गुलाम नंजकाचर, तब से अन्ती नाम अचके अन्ती ई रोमन साम्राज्य ता और ब्रिटिश साम्राज्य ता जम्मा आ कैलेंडर दिम अक्कुन उटी नाम चलाबआ लगदत। लेकिन कुँड़ुख़र धर्मेसी कैलेंडर चलाबअनर। तो अगला ने जो बअना रअदन कि नेला ता उल्ला दिम नाम पास्का मन्ना रअदत, है ना? पास्का परब। ईस्टर ही बारे नू बलदन, अदिन एस्ता बरचा एस्ता मला, पास्का परब। बाइबल नू पास्का ही बारे नू बाचकी रई, है ना? तो जैसे कि नेला ता उल्ला नू गा अन्ती ना बहुत आलत अन्ती, शुक्रवार उल्ला अन्ती, क्रूस रास्ता गुट्ठी नंजकत, बहुत कुछ नंजकत, है ना? तो यीशुस शुक्रवार उल्ला क्रूस नू केच्चस, और एकासे शाम मनी, आ शाम गेम अन्ती शनिवार लग्गी के, यानी कि सैटरडे, शनिवार लग्गी के। शनिवार एकासे लग्गी, आ शनिवार नू यीशुस कबर नू कादस और इतवार उल्ला पहली बारी उज्जा चोदस। ठीक? और इदन एन कटिक एन बाइबल ती पढ़दन, अक्कुन गा कुँड़ुख़ बाइबल पढ़ोन, है ना? तो ईद एंगा गुसन नीम एरा ओंगोर होले, नीम कटिक कटिक पढ़ा ओंगोर होले, इस्ते निमा गे उल्टा एथो, है ना? लेकिन इदन एन पलटोन चिओन, है ना? नीम एन कुँड़ुख़ बाइबल रहा से। तो कुँड़ुख़ बाइबल नन पढ़दन चिअदन, मत्ती रचित सुसमाचार अध्याय 28, 28 नाम अख़दत, ईद मत्ती रचित सुसमाचार, सो 28 अध्याय दिम रई, ईद आखिरी अध्याय हिके। तो इय्या एकासे लिखिरकी रई, ख़न्न क़ेख़ना उल्ला मुंजियस ती हप्ता ही मुन्द उल्ला बिज्जा गनेम मरियम मगदलिनी अरा नन्ना मरियम मसड़न एरा बरचर। आ बारी कोड़हे ख़ेख़ेल नुकुरना मंजा, एन्देरगेका उर्बसी ओन्टा पैकस मेरख़ा ती इत्तियस अरा मसड़ा हेद्दे बरचस ती पखनन ताड़चस अरा अइय्या उक्कियस। आसी रूप बिजली लेखा अरा आसी किचरी कीबा लेखा पंडरू रहचा। आसी इल्चका ती ख़ापुर असरा ख़च्चियर अरा केचका लेखा मंजर केरर। आ पैकस मुक्करिन बाचस, अमा एल्चाय, एन अख़दन नीम क्रूस नू ठोकरका नासरेत ता यीशुसिन बेद्दालदर, आस इसन मलकस। तंग्है बाचका लेखा आस केचका ती उज्जा चोचकादस, बरा आसी कीदका अड्डन एरा। यहाँ पर मैं ज़्यादा नहीं पढ़ूँगा, एन बग्गे मल पढ़ोन, बाकी नीम पढ़ के होके। तो इसन एन्देर बाचका रई कि विश्राम दिन के बाद, अक्कुन हिंदी नू हेद्दन चिअदन, है ना, हिंदी नू हेद्दन चिअदन, मतलब कुछ कहीं। तो हिंदी नू एकासे बाचकी रई, होले हूँ नीम अख़आ ओंगोर, सब्त के दिन के बाद सप्ताह का पहला दिन, सब्त के दिन के बाद सप्ताह का पहला दिन यीशु मसीह जी उठा, है ना। विश्राम दिन के बाद, निम्है कुँड़ुख़, निम्है बाइबल पढ़ो लिखे, विश्राम दिन के बाद सप्ताह का पहला दिन, विश्राम दिन के बाद, विश्राम दिन के बाद सप्ताह का पहला दिन यीशु मसीह जी उठा, है ना। विश्राम दिन में नहीं जी उठा। और विश्राम दिन कौन सा है, हम किसको मानते हैं? तो नीम तेंगा, विश्राम दिन एकदा हिके, नीम एन्दरन बओर नीम, एका उल्लन बओर, अख़ालदन, एकदन बओर, इतवार बओर ना, संडे बओर ना, नीम रविवार बओर ना, और रविवार लगे यीशुस उज्जा चोचस, अब विश्राम दिन ही बाद उज्जा चोचस। अदन बआली बाइबल, ओ सप्ताह का पहला दिन, विश्राम दिन के बाद, विश्राम दिन के बाद अर्थात सप्ताह का पहला दिन, विश्राम दिन तो सातवाँ दिन है, तो पहला दिन रविवार, है ना। मैं आपको कैलेंडर दिखा देता हूँ, मैं नीचे रखा कैलेंडर भी रखा हूँ, इसके तरफ साइड रखता हूँ। अब देख रहे हो, है ना? इधर से पहला, दूसरा दिन, तीसरा दिन, चौथा दिन, पांचवा दिन, छठवाँ दिन और ये सातवाँ दिन, याद है? पहला दिन क्या होता है? संडे। बच्चे लोग भी पढ़ते हैं तो संडे, मंडे, है ना? इधर से भी देखोगे तो पहला दिन क्या है? संडे, रविवार, इतवार, समझ गए ना? और इसी को दूसरा तरफ से अगर छपता है तो मैं उस तरफ का बाइबल को दिखाता हूँ। ऊपर से अगर छापोगे, ऊपर से अगर देखोगे तो भी इधर डेट अगर ऊपर से नीचे रहता है तो भी, है ना, इतवार, सोमवार, मंगल, बुध, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, है ना, उसका लास्ट होता है शनिवार। तो इसमें भी ऐसा पढ़ो या ऐसा पढ़ो, पहला दिन क्या है? इतवार। एन्नेम तो एंग अज्जी और एंग पिन्नी अबड़र जब गिनती उल्लन हूँ बओर मला, होले एन्नेम बआलियर, होले इतवार तिम सुने, इतवार, सोमवार, मंगल, बुध, गुरुवार, गुरु, बृहस्पतिवार, है ना, बुध, शुक्रवार और सुक और शनिचर, ऐसा बोलते थे, सुक बोलते थे, शनिचर बोलते थे, है ना। तो इस प्रकार से जो दिन है, जो है, वो पहला कहाँ से शुरू होता है? इतवार से शुरू होता है, पहला दिन। कैलेंडर को आपने देख लिया। तो परमेश्वर ने कहा, सातवाँ दिन को विश्राम करना, है ना, सातवाँ दिन को विश्राम करना। और यीशु मसीह क्रूस नू शुक्रवार उल्ला केच्चस, है ना, आद रहचा छठवाँ दिन और सातवाँ दिन कब्र नू मंडरस तहाँ आस विश्राम नंजस। यीशुस तंग्है आखिरी गूटी आस धर्मेस आज्ञा ही पालन नंजस। शनिचर उल्ला केरस आस कब्र नू मंडरस और पहला दिन आस उज्जा चोचस। तो एन अख़ालदन, एन्देरगे कि एंग्है सोच और एंग्है दिमाग नू हूँ एन्नेम रहचा। भले नीम बल्लालदर, लेकिन इन्ना तख़ा। इन्ना हूँ निंगन मेनोन, होले इदन बओर, विश्राम उल्ला एन्दा हिके, एतवार नन तेंगोर, लेकिन एतवार मल्ली, एन्देरगे कि निम्है बुद्धि एकसन केरा, जो मेनालदर, अदानिम पत्तालदर, बाइबल मल पढ़दर। हाँ, इतना है कि एन बाइबल पढ़दन, बाइबल पढ़दन और समझारदन, और अच्छी तरह से पढ़चका रअदन। एक बार मला, दो बार मला, नया नियम नन 40 से ऊपर बार एन पढ़चका, तब जाके समझ नू बरई। रोज दिन पढ़ा। तो इसन एरदत, कैलेंडर में एदकन चिचका, है ना? तो यीशुस उज्जा चोचस एतवार उल्ला, एतवार उल्ला उज्जा चोचस, अदी कारण ती पूरा दुनिया ता क्रिस्तान आलर एतवार उल्ला धर्मेसी ओहमा नन्नर, महिमा नन्नर ने शुरू नंजा। लेकिन शनिचर उल्ला एन्देरगेम बेर चिच्चर, का धर्मेस बदलाचस चिच्चस, एकअम पद नू का एकसन लिखिरका रई, एन मेन्दन, ने एकअम तर हिकदर, चाहे ने पास्टर हिकदर, चाहे एकअम तर फादर हिकदर, सिस्टर हिकदर, बिशप हिकदर, एकअम तर हिकदर। का एन्देर अड्डा नू धर्मेस विश्राम उल्लन शनिचर उल्ला ती एतवार उल्ला हनी पलटा चिच्चस। अदी कोई सबूत रई होले, ई वीडियो ही कमेंट्स नू भी नंजे एरा, महते नीम एंगन फोन नना, तेंगा। एंगा चकेल कोई एन्ने मल अख़गरका। एन पूरा पढ़चीरकन, लेकिन एंगा गे शनिचर ती एतवार विश्राम उल्ला मंजा केरा, ये ऐसा कोई हनी दिम मल्ला। नीम धर्मेस विरुद्ध नू एकासे काला ओंगदर। जब गलत बात है। ऐसे ही मैंने किसी पास्टर को मैंने कहा तो, "ओ, किसी भी एक दिन को हम विश्राम दिन मान सकते हैं।" ऐसा गलत, ऐसा कहाँ परमेश्वर ने बोला है कि किसी भी एक दिन को तुम विश्राम दिन मानो? नहीं, एन्ने मल मनो। एम्है भइस ओरतोस, एम्है इंग्लिश ती। एतवार उल्ला रहचा, एतवार उल्ला आस मल चाहोन बाचस ख़ेस्सन, एन मल चाहोन, एन्देर गे इन्ना विश्राम उल्ला के एन मल चाहोन। और उल्ला अच्छा बतर रहचा, मल चाहस उल्ला। आसी ओप्सका बिहनी जरिया मंजा केरा, 15 दिन ही बाद नू आस गे बतर ख़क्खरा। आसी पूरा बहुत पछतारस, आसिन समझाचकन, नीन एन्देर गे मल चाहकय चिचकी। अरे टाइम रहचा नी चाहो इसे दने, मल चाहस। एन आसिन बाइबल खोलचकन तो आचकन ईद विश्राम उल्ला मल्ली। नमन गा आलर बाचका रअनर, एकासे बअदत अन्नेम पत्तालदत। अन्नेम इसन कई सारे चर्चेस आसपास नू रअनर, जो गलत रीति से आलरिन ही दिमाग नू कुन भरचर चिच्चर कि विश्राम उल्ला एतवार उल्ला हिके, उल्ला एन्देर काम मल नन्नर। कई झन आलर एकदम पुन एड़पा ती बड़ा से बड़ा काम मल नन्नर, ये काम दिम मल नन्नर। इन्ना ऐसा कोई नियम दिम मल्ला। दूसरी बात, कुँड़ुख़र ही बारे नू बआ लिक्कन एन कि कुँड़ुख़र शनिचर उल्लन मन्नर, इन्ना गूटी कुँड़ुख़र सनिचर उल्लन मन्नर, शनिवार का दिन। शनिवार उल्ला कुँड़ुख़र कभी भी महत्वपूर्ण काम मल नन्नर। पहले सनिचर उल्लन कुँड़ुख़र विश्राम दिन ही उन्नलू मना लियर, लेकिन उल्लत जो बरचे केरा, है ना, आ जम्मत भ्रष्ट मंजा केरा। कुँड़ुख़र गा पहले मूर्ति पूजा हूँ मल नना लियर, इन्ने लगा मूर्ति पूजा ननर, बड़े बड़े मूर्ति, ऊँचा ऊँचा मूर्ति, फलाना ढिमका, ये ना संत ना फंत, दुनिया भर का वो तो मूर्ति छे, है ना, इसके आगे झुकना, उसके आगे झुकना। कुँड़ुख़र पहले ईद हूँ मल नना लियर, धर्मेसी आज्ञन पालना नना लियर, मूर्ति मल कमर के पूजा नंजका ना। मूर्ति ही आगे मल झुकका, मूर्ति ही आगे ख़ेक्खा मल जोड़चका, मूर्तिन कभी नमस्ते मल नंजका ना, प्रणाम मल नंजका ना, प्रणाम नंजका। मूर्ति ही दंडोत मल नंजका। सनिचर उल्लन मंजका रअनर, सनिचर उल्ला नीम अख़ोर मेनू आलर कि एकअम कुँड़ुख़र सनिचर उल्ला बिहनी मल ओथरनर, बिहनी मल चाँख़नर, नया खाना मल नन्नर, इन्द्रिम शुभ काम सनिचर उल्ला मल नन्नर, देखिए विश्राम उल्ला हिके, अदिया आर मन्नर। तो कुँड़ुख़र ही ईद हिके के पहला कि कुँड़ुख़र, और भी कुँड़ुख़र ही बारे नू बहुत सारे बात एंगा तेंगना रई। बेंजा ही विषय नू, बेंजा ही जो रीति नियम रई, जम्मा धर्मेसी वचन और बाइबल ती आधारित नू रई। पहले एन ओन्टा वीडियो कमचका चिचकन, लेकिन ख़ोख़ा नेक्स्ट टाइम नू कुछ अच्छा से कमओन। तो एन कुँड़ुख़ारिन बआ बेद्दालदन कि नीम कुँड़ुख़र, नाम कुँड़ुख़त जाने अनजाने नू। उत्पत्ति 11 अध्याय, अइय्या तेन्ती बाबेल ती आलर, बाबेल ही टावर ती आलर अलग-अलग मंजर। अस्ते कना जो कुँड़ुख़र गे जो कुछ भी इत्रा इत्रा मंजर केरर, और शायद भूले भटके एकसन इत्रा ई अब्राहम्स ही खानदान ती या इस्राएल ही गोत्र ती एकअम से आर अख़आ लगियर कि केवल आरेम एकला धर्मेसिन मल अख़आ लियर, लेकिन गोट्टा दुनिया ता आलर धर्मेसिन अख़आ लियर, और कुँड़ुख़र हूँ अदनिम पत्तआ लगियर कि धर्मेस एकरता हिकदस। आ धर्मेसिन अदिगे पूरी तरह से धर्मेसिन ईर पत्तआ पोल्लर, लेकिन धर्मेसी आज्ञान आर मानुम बरआ लगियर। तो ई ईस्टर, ईस्टर बआ पोल्लन, ईस्टर शब्द हूँ एंगा आजकल मल ख़क्खरा, इंग्लिश बाइबल नू एकसन एंगा गे ईस्टर शब्द मल ख़क्खरा, हर जगह एंगा पासओवर या पास्का ही दिम ख़क्खरा रई। तो पास्का परब जो नेला तोला नू मनाबअदर, है ना? तो इबड़न नीन अख़आ कि एतवार उल्ला ही बारे नू बाचकन कि धर्मेस एतवार उल्लन आस विश्राम ता उल्ला मल्ला कमचका, एतवार उल्ला धर्मेस उज्जा चोचास आ पहला दिन, है ना, पहला दिन धर्मेस उज्जा चोचास आ उज्जा चोचका ही कारण ती नाम एतवार उल्ला बिनती नन्दत, बाकी सनिचर दिम हिके कि धर्मेसी विश्राम उल्ला। तो निम्है सनिचर उल्ला ता विश्राम उल्ला एकसन केरा। नीम एकासे ननोर, नीम मेना कत्थन। धर्मेसी चेलर कभी मल्ला तोड़चका विश्राम उल्लन। भले आर आराधना ननालियर, पहला उल्ला हूँ आराधना ननालियर, लेकिन सनिचर जो विश्राम उल्लन चेलर हूँ मल्ला तोड़चका, ना यीशुस मल्ला तोड़चका, तो नीम एकासे तोड़चकर? एकासे निम्है सनिचर उल्ला ती एतवार एकासे मंजा केरा, इदन मेन मेनादन। और दूसरी कत्था ईद हिके कि धर्मेसी वचनसी अनुसार पहला महीना ये चैत महीना होना चाहिए था, जो अप्रैल का महीना है। जिस समय तुम पास्का पर्व मनाते हो, वही महीना तुम्हारे लिए पहला महीना हो। तो धर्मेसी बाचका कत्था द एकसन केरा, एन्देरगे आद पहला महीना मल्ला। एकसन धर्मेस अदन पहला महीना ती ई चौथा महीना नू शिफ्ट नंजस चिच्चस, है ना? जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, ये चौथा महीना, चौथा महीना पहला कैसा हो गया, क्यों हुआ, कैसे हुआ? ई सवाल गने एन एंग्है बअनन एन खतम नन्दन और जम्मर गे खुश पास्का परब।